विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः नमस्तस्यै नमो नमः। तब प्रेम से बोली ब्रह्मचारिणी मैया की नमस्कार प्रणाम। हम हैं प्रियंका सिंह। एह नवरात्र के दूसरा दिन माई ब्रह्मचारिणी के कथा लेके आइल बानी। देखी जब मैया पार्वती 5 बरिस के भइनी त ओही घड़ी से घोर तपस्या करे लगनी। कबो जल में, कबो अग्नि में, कबो धूप में, कबो बरसात में और न जाने कहां कहां तपस्या करतानी। तब जाके भोलेनाथ उनकर परीक्षा लेवे खातिर सप्त ऋषि लोग के भेजतानी। सप्त ऋषि लोग भगवान शिव के सिखावल बात आके मैया पार्वती के पास कहता लोग कि रउआ जेकर तपस्या करतानी ओकरा बारे में कुछ जानतानी। ओ शिव के लोग अड़भंगी कहेला, बैल के सवारी करेलन, औरी तो औरी महल भी नइखे रहे के। उनकर निवास स्थान पर्वत पहाड़ ह आ औरी तो औरी शिव जी ऊपर मड़ई लगा के रहिला और ना जाने का भगवान शिव के बारे में लोग ओइजा कहता। त आई गीत के माध्यम से सुनल जाओ। कैसा
ऋषि लोग कहता कि रउआ कहीं तो हम भगवान विष्णु से राउर शादी करा दी। भगवान शिव आ विष्णु में तो कोनो तुलने नहीं खे। फिर रउआ काहेला तप करता नहीं उस शिव के पावे खातिर। भोला के घर वाला की डरवा कैसे रहबू गौरा, भोला के घर वाला की डरवा कैसे रहबू गौरा। भोला के घर वाला के डरवा कैसे रहबू गौरा, भोला के घर वाला के डरवा कैसे रहबू गौरा। रहे पड़ी माड़ैया भूतवा करे सेवकैया, रहे पड़ी माड़ैया भूतवा करे सेवकैया। कैसे रहबू ए मैया मिली है अड़भंगी सैया। कैसे रहबू ए मैया मिली है अड़भंगी सैया। रहे पड़ी माड़ैया भूतवा करे सेवकैया, कैसे रहबू ए मैया मिली है अड़भंगी सैया। पेनहस सांप बिछि गोजरवा कैसे रहबू गौरा, पेनहस सांप बिछि गोजरवा कैसे रहबू गौरा। पेनहस सांप बिछि गोजरवा कैसे रहबू गौरा, पेनहस सांप बिछि गोजरवा कैसे रहबू गौरा। बैला बाटे सवारी बाड़े पर्वत पहाड़ी, बैला बाटे सवारी बाड़े पर्वत पहाड़ी। रहेले जंगल झाड़ी घरे ना लोटा थारी। रहेले जंगल झाड़ी घरे ना लोटा थारी। बैला बाटे सवारी बाड़े पर्वत पहाड़ी, रहेले जंगल झाड़ी घरे ना लोटा थारी। चली ना ओहि जा कवनो चरवा कैसे रहबू गौरा, चली ना ओहि जा कवनो चरवा कैसे रहबू गौरा। चली ना ओइजा कौनो चरवा कैसे रहबू गौरा, चली ना ओइजा कौनो चरवा कैसे रहबू गौरा। तब पार्वती जी कहतारी कि जवना घरी देव दानव मिलके समुद्र के मंथन कैले, ओ समय सब बढ़िया बढ़िया जौन रतन निकलल उ सब लोग ले लिहल। केहू घोड़ा, केहू हाथी, केहू कौस्तुक मणि, केहू कामधेनु गाय, केहू कल्प वृक्ष, केहू लक्ष्मी, केहू शंख। बाकी जब विष निकलल तो ओकरा के केहू ना स्वीकार कइल। फिर सब लोग मिलके ओही शिव के गोहरावे लागल, जेकर रउआ सब शिकायत करतानी कि हे शिव शंभु, एह विष से हमनी के बचाई, नहीं तो पूरा धरातल जर जाई। तब भगवान शिव ओ समय विष पी के धरती के रक्षा कैले, और उहे विष पियला से शिव के कंठ नीला हो गईल, और एह कारण संसार में नीलकंठ के नाम से जानल गईले। मैया पार्वती क्रोधित हो गईली आ कहनी कि शिव के निंदा ना करे के चाही आ ना ही सुने के चाही, काहे से कि शिव के निंदा सुनला से भी पाप बा। शिव और ही अपना गुरु के निंदा ना कइल जाला और ना ही सुनल जाला। मैया पार्वती कहतारी जवन बात उ आई हम गीत के माध्यम से रउआ सबके सुनावतानी। शिव के निंदा शिव के निंदा, शिव के निंदा जे करेला गान उ गुंगा समान बरुए। शिव के निंदा जे करेला गान उ गुंगा समान बरुए। शिव के निंदा जे करेला गान ओ गंगा समान बरुए। शिव के निंदा जे करेला गान ओ गंगा समान बरुए। कहे बेदबो पुराण चाहे जेबा महान, कहे
समझावला के बाद भी ऋषि लोग जब गौरा जी के बात ना मानल तो गौरा वो स्थान के छोड़ के दूसरा स्थान पे चल गई और वो स्थान पे जाके शिव जी के गोहरावतारी और कैसे कहतारी का भाव बा आई हम रवा के गीत के माध्यम से सुनावतानी। प्रभु जी दिनवा कैसे टारी हो आवा त्रिपुरारी। प्रभु जी दिनवा कैसे टारी हो आवा त्रिपुरारी। प्रभु जी दिनवा कैसे टारी हो आवा त्रिपुरारी। तो देखी कैसे पार्वती जी शिव जी के बुला रहल बड़ी अपन सब लोग हंसता मजाक उड़ावता। लेकिन ऐसा कहल जाला कि अगर सच्चा मन से रउआ भगवान के अगर याद करब तो भगवान रउआ जहाँ भी रह वन में रही चाहे कहीं प्रदेश में रही कहीं भी रही भगवान प्रकट हो ही जाले। और एजा भी उहे भई कि भगवान प्रकट हो गई आ कहने की वर मांगो। तपल में अइले त्रिपुरारी सोचे लगली गौरा मतारी। पल में अइले त्रिपुरारी सोचे लगली गौरा मतारी। पल में अइले त्रिपुरारी सोचे लगली गौरा मतारी। पल में अइले त्रिपुरारी सोचे लगली गौरा मतारी। त शिव जी कहतानी कि हे गौरा हम तोहरा तपस्या से बहुत खुश बानी और तोहरा के वरदान देवे के चाहतानी। तो जौन भी तोहरा मन में इच्छा होखे उ वरदान हमसे मांग ला। तो देखी कैसे का भाव में संवाद होता रउआ लोग के सुनावतानी। गौरा बाड़ू महान लेबू का वरदान। अरे बोला बोला। गौरा बाड़ू महान लेबू का वरदान। खुश होके लगे तोहरा आ गईनी। खुश होके लगे तोहरा आ गईनी। खुश होके लगे तोहरा आ गईले। खुश होके लगे तोहरा आ गईले। देखा खोला ध्यान सामने भगवान। आ देखा खोला ध्यान सामने भगवान। शिव शिव रटला से लुभा गईनी। शिव शिव रटला से लुभा गईनी। शिव शिव रटला से लुभा गईले। शिव शिव रटला से लुभा गईले। रहल हमरे ही इच्छा लेत रहनी परीक्षा। रहल हमरे इच्छा लेत रहनी परीक्षा। जवन खोजनी हम तोहरा में पा गईनी। जवन खोजनी हम तोहरा में पा गईनी। जवन खोजले हो तोहरा में पा गईले। जवन खोजले हो तोहरा में पा गईले। तब पार्वती जी कहतारी कि
कि रौरा हमार स्वामी बन जाई। त शिव जी कहतानी तथास्तु। यही देवी के घोर तपस्या आ ब्रह्म में लीन होखला से माता मैना इनकर नाम ब्रह्मचारिणी रखली और यही माँ के दूसरा दिन ब्रह्मचारिणी नाम से पूजा करके भक्त अपन मुराद पावेले। त आई आज हम सब मिल के यही माँ के पूजा कैल जाओ। तब प्रेम से बोली ब्रह्मचारिणी मैया की जय, ब्रह्मचारिणी मैया की जय।